नाज़िन कराची में क्यामाड़ी जो ॻोठु अली मोहम्मद लघारी में फैक्ट्रियुनि मां ज़हरीली गैस سبب पकड़ियलु पुरसरार बीमारी सबबु सोरहं ॿारनि समेत वीह ॼणनि जे फौत थियण खां पोइ इंतिज़ामिया तहारुक में अची वई आहे ऐं टिनि फैक्ट्रियुनि खे सील कयो वियो आहे उन हवाले सां डिप्टी कमिशनर क्यामाड़ी मुख़्तियार अहमद अबड़े सां आवाज़ टी वी जे रिपोटर आमुर सुपड़े सां ख़ुशूसी ॻाल्हि कई आहे अचो त हा नाज़रीन क्यामाड़ी जे इलाइक़े अलीम अमद लिगारी ॻोठ में ॿुधायो वञे पियो त कुझु ई ॾींहनि में जेको आहे सोरहं ॿारनि सम सोरहनि समेत जेको वीह माण्हू फोत गैस जेकी आहे फैक्ट्री जी ज़हरीली गैस सबबु जेको आहे डी सी क्यामाड़ी नोटिस वठंदे जेको आहे टे फैक्ट्रियूं उहे सील कयूं उन सां गॾोगॾु कुझु माण्हू बि गिरफ़्तार कया आहिनि बाद राति वज़ीर आला सिंध पिणु हिन नोटिस वरितो आहे सिहत खाते पारां बि लिस्ट जारी कई वई आहे हींअर असां मौजूदु आहियूं डी सी क्यामाड़ी जी ऑफ़िस में असां सां गॾु आहे डी सी क्यामाड़ी मुख़्तियार अबड़ो साहिबु अबड़ो साहिबु छा चवंदो हीउ जेको मीडिया ते बि हले पियो त वीह माण्हू कुझु ई ॾींहंनि में जेके ज़हरीली गैस सबब उहो थिया भाईजन ॻाल्हि इहा आहे त ख़बर आहे त कल्ह ई सो जीअं इतिलाउ मिलिया आहिनि अथऊं कमेटी बि ठाहे छॾी आहे डॉक्टरनि जी टीम बि विहारे छॾी आहे ऐं जेका नामनिहाज़ जेको फैक्ट्रियूं या कारखाना आहिनि उन्हनि सो बंदि बि कयो सील बि कयो आहे चारि माण्हुनि खे बि अरेस्ट कयो आहे पर इन में सभ खां वॾो अहम सुवालु इहो आहे त इहे डेथ ॿुधाया पिया वञनि इहे माण्हुनि जे ज़बानी इन्हनि जा सबूत के बि असांखे कोन था मिसाल तौर ते कंहिं डॉक्टर जो सर्टिफिकेट असां वटि कोन्हे हॉस्पिटल जो सर्टिफिकेट कोन्हे को किथे मुआ कीअं मुआ कहिड़ा सबब हुआ आया उहे जेकॾहिं कंहिं जॻहि दफ़न बि थिया हूंदा त उन ई करे अॼु ई आउं कमेटी बि ठाही आहे जंहिंमां असिस्टेंट कमिशनर आहे मुख़्तियार कार आहे डी एच ओ आहे एडिशनल डिप्टी त उन्हनि माण्हुनि जा नाला प्लस तफ़सील ऐं क़बरूं ऐं क़बरनि जूं रसीदूं वठूं त ख़बर पवे त वाक़ई एतिरो डेथ थियो बि आहे या नाहे थियो अगरि एतिरा डेथ थिया आहिनि त उनजे लाइ जेके असां खून जा नमूना जेके हिन टाइम सेम सिमटम्स वारा माण्हू आहिनि वरिता विया आहिनि ऐं उन्हनि जी असां इंवेस्टिगेशन पिया कयूं त उहे छाजे करे बीमार थिया आहिनि सर्दी जे करे थिया आहिनि ऐं एॾो वॾो त केस कोन्हे को जो जेको माना मिसाल तौर ते हिकिड़ो बिल्कुलु फैक्ट्रियूं आहिनि घरनि जे अंदरि मामूली क़िस्म जूं जीअं माण्हू ठाहींदा उनखां सील त कयो आहे पर इन ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त इन तमामु ॻाल्हियुनि जे तह ताईं पहुचण जे लाइ कमेटी ठाहे करे असां फर्दर इंवेस्टिगेशन करायूं पिया कीअं था सम्झो हिकिड़ो हेॾो वॾो वाकियो वीह माण्हू जे मरण जी जेकी मीडिया ते ग़लति ख़बर हिकिड़ी ज़बानी ख़बर हले पई ज़ाहिर आहे इन सां माण्हुनि में बि फैलिजे थो ऐं गुज़ारिश इहो थो कयां त बिल्कुलु ही जिबानी ख़बरूं आहिनि असां एक्टिव रोल प्ले जरूर कयो आहे असां टीमुनि खे बि मोकिलियो आहे कमेटियूं बि ठहियूं आहिनि ऐं फैक्ट्री बि सील कई आहे पर आउं सम्झां थो त इहो जेको पंद्रहं जो अंगु आहे को वीहनि जो अंग थो ॿुधाए इनखे इंवेस्टिगेशन करण ज़रूरत आहे उन्हनि माण्हुनि जे जेके मुआ आहिनि जिनि या जेके माण्हू मा आहिनि उनजी असांखे तमामु शयूं खपनि सुबुत जेके हिन वक़्तु ताईं असांखे सुबुह कोन था मिलनि ऐं इंवेस्टिगेशन करे असां इहो सॼो जेको आहे सो तव्हां दोस्तनि सां दोस्तनि सां गॾु शेयर कंदासीं हा जी बिल्कुलु डी सी क्यामाड़ी मुख़्तियार अहमद अबड़े साहिब जो चवणु आहे त हीअ जेके वीहनि माण्हुनि मरण मरण जा इतलाउ आहिनि उहे ज़बानी आहिनि ऐं असीं कोशिशि करे रहिया आहियूं उनजे लाइ हिकिड़ी कमेटी बि जोड़ी आहे जेकी उन्हनि जी हक़ीक़तूं आहिनि उहे साम्हूं अची सघनि ऐं उन्हनि जे मरण जो जेको काज़ आहे उहे बि माण्हुनि खे मालूम थी सघे ऐं कुझु ई ॾींहंनि में जेको हीअ कमेटी पंहिंजी रिपोर्ट ॾींदी त या उन्हनि जो मौत कीअं थियो आहे